जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। और संगवारी हो, अभी पीछे साइड ना अलग दिखत होही, काबर कि मैं ह अपन ससुराल आ चुकी हूँ। कल का रहिस, रविवार रहिस, हाँ, शनिवार के ना शाम को 7 बजे के आ चुकी हूँ मैं ह। तो ना अभी थोड़ा सा बिजी रहे हूँ, बाबू के तबीयत भी खराब रहिस ना, ओकर वजह से ब्लॉग नहीं बना पात रहे हूँ। वहाँ के घर ला भी दिखाहूँ बोले रहे हूँ, शूट करे हूँ, लेकिन ना डाल नहीं पाहूँ, टाइम मिलिस ओकर वजह से, तो डालहूँ ओला संगवारी हो। और बाबू भी उठ चुके हे, अभी सुबह के टाइम होथे, लगभग 6:30 बजथे। एला खिलावत हे दिन भर में ना पाँच, अभी सुबह उठे तब पे पाँच छः घाम हो गए, सुसु कर डरे हे। पूरा गीला गीला कर डरे हे, हगिस पहिनाए रहे हो तो पूरा वो भर के रहिस तो निकाले हो। मुतलू हा, वो तो दूध निकालत हे अब। अभी पता नहीं का हो गया, अच्छा से खेले नहीं, दिन भर कुई कुई करत रथे। कोंगा टोला ला हे तब ले। कोरहा नहीं करे हेवे। उहाँ बड़ झन आदमी रहे, दिन भर कोई ना कोई खेलाते रहे। यहाँ तो ज्यादा आदमी नहीं पाए ना, ओकर वजह से बेचारा सूत जाथे। तो मैं आहूँ तो कैसे लगत हे तोला? बेकार, बहुत बेकार, बहुत बेकार लगा। एकदम मस्त लगत हे कि संगवारी हो। कब के हमें? गाड़ी में आता त कौन बोलिस हवे? हाँ, एक टाइम मुंह कौन फुलो रहिस हो? पता नहीं फुलो रहे हूँ मैं, हाँ। वन, टू, थ्री, और कल ये अपन फ्रेंड के सगाई में जाने वाला रहिस। हाँ। मौसम कोई ऐसा मौसम एकदम खराब रहिस संगवारी हो। आपके साइड कैसे है मौसम, कमेंट करके जरूर बताओ। अभी लगातार 2 दिन हो गए पानी गिरत हे, परसों तो एकदम ज़्यादा पानी गिरिस हे, शनिवार के एकदम ज़्यादा हवा गरेर पानी ऐसे वे। और आज ना शाम को, मतलब कल रविवार रहिस ना, तो कल शाम को गिरिस हवे। आज भी मौसम खराब है, पता नहीं आज पानी गिरी कि नहीं गिरी, लेकिन लगातार 3 दिन हो गए पानी गिरत हवे। तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अभी उठे हूँ मैं, हाँ, और इधर बाबू ला भी खिलात हे, हाँ, और अभी झाड़ू वगैरह करहूँ, बर्तन वगैरह साफ करहूँ। कल नाइट में नहीं करे हूँ ना, पानी गिरत रहिस तो फिर वहाँ से जाए ल पड़थे तो मैं। तो आगे ब्लॉग में बने रहो, आगे का का होथे ओला दिखलाहूँ आप मन ला, तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे, बाबू खेलत हे नीचे में, और ती मम्मी हे सुनत हे शिव महापुराण। और ये पता नहीं का चिंता में हेवे, मुड़ी धरे हेवे। वो चाय चीज है। चाय बनत हे। तो ऐसे नहीं रखे जाए कथे, चिंता में रथे तो रखते रथे, नहीं रखे जाए कथे। लड़का उधर कुई कुई करत हे। और मम्मी है दे का बोलथे गमला ये करत हे। बाबू। मनी प्लांट, मनी प्लांट ते लगे हे, और मैं लाहूँ पौधा तेला लगावत हे। चुचरू बाबू, चुचरू सिंह। अभी अभी एकदम चुचरू हो गए बाबू। बाबू। बिल्ला नहीं। बाहर, बाहर। वाह, वाह, वाह। अब मैं बनात हो चाय। ए साइड बनत हे चाय। आज घर वाला दूध नहीं रही तो पैकेट वाला बनात हो दूध के चाय। और मम्मी, मैं पौधा ला रहे हूँ ना, सौ पत्ती, वो वहाँ ले का बोलथे, बालोद से ला रहे हूँ। तो फिर बचे चरी सामान लगाए नहीं रहे हवन, तो वही साइड लगात हे। बड़े वाला गमला नहीं है, छोटे वाला है, तो छोटे वाला में नहीं लगे, तो फिर वही साइड मम्मी हा लगात हे बाथरूम साइड। तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो, आगे का का होथे ओला दिखाहूँ आप मन ला। ये बाबू खेलत हे। साफ सफाई में लग गए हेवे। चलो साफ सफाई कर लेंगे। तो चाय बनाथे ना भाई, बने डबका के देखत हस ती, तो बने डबकात हूँ मैं। तैयार हो गए हम दोनों कोई। आज ये हरे ना, का कथे, पूजा होही शीतला मंदिर में। और ये पिंपल ह मोर में कूद दे हवे, एकरे में होई रहिस हे। मोर में नहीं होत रहिस हे, तो तोरे ज्यादा पिंपल लगा तो होना चाहिए। नहीं है, नहीं है, नहीं है। ताए दे, कपड़ा पहिनिस हवे, फोटो खींचो ऐसे कि हाँ, कैसे दिखथे यहाँ? जैसा रवि कृष्ण दिखथे। हाँ, मैं जानत हूँ उसने कभी की। अरे, ये दिन ब्लॉगिंग करत हूँ, मैं भी पीला पहिने हूँ, अभी ये बंगाली पहिनी हे, दे वाला ना। नहीं पहना, दे वाला पहिनी हे, दे वाला ना। पहिनो कि तो के शाम कन पहिनी ही है, त अभी खाना वाना खाबो। आज होटल नहीं गए मम्मी मन ह, पानी गिरत रहिस ना सुबह से, तो फिर वो तीन किचिर किचिर होइस हे कि के, तो फिर अभी